अरे जतन करो धरती के संगी, जतन करो रे, अब जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे। तब वो मोर गवैया नहीं है, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव, सुख दुख के संग देवैया संगवारी आंव, संगवारी आंव। ये हमर लिखत फतेलाल। अरे खाबो कमाबो मजा करबो वो, अरे खाबो कमाबो मजा करबो वो, चल चल ना जोड़ी मोर संग में वो, चल चल ना जोड़ी मोर संग में, चल चल ना जोड़ी मोर संग में वो, चल चल ना जोड़ी मोर संग में। 1 पैसा तेहा कमाबे, 2 रुपया रोजी मैं हा वो। अच्छा। धीरे धीरे हम जाबो वो गोरी, बन के संग मा तोर वो, चल चल ना जोड़ी मोर संग में वो, चल चल ना रानी मोर संग में। ये लोकगीत है। कौन सा? चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, अरे मया के फूल ला चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो। चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। से गीत होही। अरे जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। अरे दुख दुख में बीतत हवे बाली उमरिया है, जंगल जंगल, हाय हाय हाय, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल। तो हमारे यहाँ के गायिका मन घलो इतना बढ़िया है, जेन एकदम बढ़िया। अच्छा, अब अच्छा। गुड़िया सन गाय लग जाथे मोला, तो लागे रहिथे दीवानी तोरो बर मोरो मया। अब ये पूरा गीत हमन पूरा करथन। और जब गा देथन, तो पब्लिक एकदम, "अरे वाह, वाह मरकाम जी, वाह मरकाम जी, वाह मरकाम।" बिल्कुल। तो हमला ये मिलना चाहिए। बस, बस। ऐसे है देवांगन जी, आप तो बहुत बढ़िया। तो एक्टिंग में अभी आजमा हो कि नहीं एक आध बार? अरे, मैं तो कई बार आजमाता हूँ, मैं बगैर खड़े हो गाए बिना गा ही नहीं सकूँ। अच्छा, अच्छा। नाच के गाहूँ। अच्छा, अच्छा। तो अभी ढोलक तबला लेते तो नाच देते हूँ। अच्छा, अच्छा। बिल्कुल, बिल्कुल, हमला। अउ तोर सुरता मा ये संगी मोर आवत हे मोला हाँसी। हाँसी। सावन भादो के बरसा मा आगे मोला रोवासी, तोर सुरता मा ये संगी मोर आवत हे मोला हाँसी। अच्छा। ऐसी से गीत के ट्यूनिंग करके हमन पूरा आकाशवाणी ला। अच्छा। आज भी कखरो गीत नहीं बजे बोला, मैं तो हाँ। जब भी अगर आषाढ़ सावन भादो के महीना लगथे तो आपके गीत रेडियो में आज भी बजथे। किसानी। हाँ, किसानी वाला जब भी बात आथे ना, जी हाँ, तो आपके तो बिल्कुल सुने के मिलथे आपके गाना है। जी। मोर गांव के कोरा संगी, जइसे रे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जइसे रे सरग के चानी। चारों खूंटी लहरावय सुघर, चारों खूंटी लहरावय सुघर, खेती के जवानी, जइसे रे सरग के चानी, जइसे रे सरग के चानी। गांव के घुसरती मा ठाढ़े हे बजरंग भारी। ये हमर गांव घुसरती में, जी, जी। टिकरीपारा घुसरती में। गांव के घुसरती मा ठाढ़े हे बजरंग भारी। बंदन बुके हे, गदा धरे हे, करत हे गांव के रखवारी। गांव के सुम्मत का कहिबे इहाँ, गांव के सुम्मत का कहिबे इहाँ, जांगर करम के मितानी, जइसे रे सरग के चानी, जइसे रे सरग के चानी। ये भैया पीसीलाल के लिखे रचना रहिस हे। ये हमरे गांव के बात नहीं है, ये गांव गांव के बात है। गांव गांव के बात। गांव गांव की बात है, गांव में ठकुरदैया बाहिर में, अउ दूसर दिन बजरंग बली, है ना, अउ बराबर हर गांव में बिल्कुल जांगर अउ करम के मितानी। ये बड़ा अंदर में अभी भी वो कहाँ तइहा के गीत मान के चला, है ना, अभी भी ओकर अंतस ला छू जाथे, अंतस ला छू जाथे। में। हाँ, हाँ। अउ आदरणीय पीसी लाल यादव जी के तो गीत है तो काफी में जितना भी गीत वो लिखे हैं, वाकई में अंतस ला छू ही जाथे गीत है। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से आप मन ला मिलवात रहित हों, चाहे वो नवा कलाकार हो, पुराना कलाकार हो, जम्मो प्रकार के कलाकार मन से आप मन ला भेंट वार्ता करवात रहित हों मोर मितान चैनल के माध्यम से। तो आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध लोक गायक द्वारका यादव जी हे, अउ उंखर सन हमन सुघर गोठ बात करबो, कला संस्कृति के बात करबो, गायकी के सफर के बारे में जाने के कोशिश करबो, अउ काफ़ी जो हमर छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति ला काफ़ी समय से बगराए काम करत यादव जी हा अपन गायकी के माध्यम से, और आकाशवाणी में भी काफ़ी बहुत सारा इंखर गाना जो है प्रस्तुत हो चुके हे। वो आज भी लगातार आकाशवाणी में इंखर मन के गाना ला हमन ला सुने बर मिलथे, तो उंखर मन से हमन गोठ बात करथन। तो यादव जी, सबले पहली तो आप मन के मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत है। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चांदी के जांवर बिछिया गंवा गे नवा तरिया, मैं का करंव वो। चांदी के जांवर बिछिया गंवा गे नवा तरिया, मैं का करंव वो। सजनी सजा के मैं जाहूं कइसे वो। अइसे तो वो गीत ह बनिस। अब एला ममता चंद्राकर गाए हे। जी, जी। हाँ। सत्य घटना पर आधारित। सत्य घटना पर। और लगभग जतेक भी गीत हे, वो अपन जिए हुए क्षण हे। जी, जी। तीर तखार के बात हे, माटी के बात हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के नवा नवा कलाकार मन से आप मन ला मिलवात रहिथों, चाहे नवा कलाकार हो, पुराना कलाकार हो, साहित्यकार, कवि, गीतकार, हमर छत्तीसगढ़ के कला प्रेमी मन से बिल्कुल आप मन ला रूबरू करवात रहिथों, जो कला जगत से हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हे, हमर संस्कृति ला बगराए काम करत हे, उखर मन से मिलवाए काम करत रहिथों आप मन ला मोर मितान चैनल के माध्यम से। तो आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ कवि, साहित्यकार, गीतकार पीसी लाल यादव जी हे। अब ओखर सन हमन गोठ बात करबो और तमाम वो छत्तीसगढ़ी हमर कला संगीत से जुड़े, कला संस्कृति से जुड़े विचार रखही हमर बीच में, हमर मोर मितान चैनल के माध्यम से ओखर सन चर्चा करबो। तो पीसी लाल यादव जी, आप मन के तो सबले पहली मोर मितान में स्वागत है आप मन के। बहुत बहुत धन्यवाद देवांगन जी, आप हमर घर आए, हमर गोठ बात करत हो हमर संग, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद भाई। यादव जी, सबसे पहली तो हमर दर्शक मन ला आप मन बताहू, काबर कि कई झन ऐसे आपके चाहने वाला है, आप ला जो जानथे, तो कई झन के मन में ऐसे ख्याल आथे कि पीसी लाल यादव, कई झन ऐसे है कि आपके पूरा नाम ला नहीं जाने। अच्छा। तो सबले पहले आप मन पूरा नाम ला हमर दर्शक मन ला बता देते, बिल्कुल वो मन जान जाते। हाँ, दरअसल मोर पूरा नाम उहीच आय, पीसी लाल यादव। जी, जी। जैसे अउ संगी संगवारी मन ह P dot C dot इसे सोचथे, तो वैसन नो है। मोर नाम ह पूरा गंवइहाच नाम है, पीसी लाल। जी, जी। है ना? अच्छा। हाँ। एकर पीछे कोई फुल फॉर्म नहीं है? कोई फुल फॉर्म नहीं है। जी, है ना? यही नाम ह फुल फॉर्म है। अच्छा, अच्छा। तो सबले पहले आप मन बताहू कि ये आप मुख्य रूप से कवि, साहित्यकार हो जी। और गीतकार। जी हाँ। तो ये जो क्षेत्र में आपके, ये में तीनों में से सबले पहली कौन सा क्षेत्र में आप मन कदम रखे हो? पहली कविता के क्षेत्र में। जी। का रहिस कि नानपन में तुकबंदी करन, है ना, जैसे उदे, छानही ल कूदे, खीस बेंदरा खीस, जी। हरदी मिर्चा पीस, तो अइसने तुकबंदी करन। और जब तुकबंदी करन तो संगी संगवारी मन ला बने लगे। तो पढ़त, पढ़त, पढ़त हमर एक शिक्षक रहिस हे, तो वो समय मैं ह 9वीं 10वीं में रहे हूँ, तो कविता लिखना मैं शुरू। कोयली के गुरतुर बोली, मैना के मीठी रे बोली, जिउरा ला बान मारे रे, हाय रे, जिउरा ला बान मारे रे। कोयली के गुरतुर बोली, मैना के मीठी रे बोली, जिवरा ला बान मारे रे, हाय रे, जिवरा ला बान मारे रे। गिरे ला पानी चुहे ला ओरिछा रे, हाय रे, चुहे ला ओरिछा रे। तोर मया मा मयारू मारत हे मुरछा रे, हाय रे, मारत हे मुरछा रे। कोयली के गुरतुर बोली, मैना के मीठ रे बोली, जिवरा ला बान मारे रे, जिवरा ला बान मारे रे, जिवरा ला बान मारे रे।